देखी रउआ लोग के समक्ष में अटल सिंह के प्रोग्राम के ट्रेनिंग दिया था। अगर कोनो भी हम छाव भाव करे नी तो यहाँ के बदौलत से हम छाव भाव करे नी। यहाँ के हमार कोरस करे वाला रिश्ता में फूफा जी हमार होई माने यहाँ के हमरा के सिखावे नी गाड़ी के तरह गावल जाला। तो एगो नया गाड़ी के हमनी के माने जा इंटरव्यू चलता होली के बिहान बैला। देखी यहाँ के हमनी के सिखावतानी गाड़ी। कौन गाड़ी फूफा जी? कि कार्तिक मासे समधि काहे ना आइले चिउरा के अधिकारी जी। अरे चिउरा फटकी रौरा थाली परोसिले आ भूसा भरिले रौरे हा तो समधि काहे ना आइले कटहर के अधिकारी जी। परोसेनी अलेर राई रौरा ये सब गाना के ट्रेनिंग चलता। आवे वाला प्रोग्राम खतरा 8 तारीख के प्रोग्राम बा हमार मीरगंज में। तो ओकरे ट्रेनिंग चलता हमनी के। नोह काटुए नौआ नोह काटू अंगूरी जानी काटू है। अरे नोह काटुए नौआ नोह काटू जानी काटू है। तो इस सब का ट्रेनिंग चलेला हमनी के। अब बहुत जल्द अबे फगुआ शुरू होखेला बा। तो हमारा YouTube चैनल पर वो लोग के देखे के मिली नए नए एकदम धुन में। तो ये सब बात बाटे कि जौन भी अटल छाव भाव करे बस ये के बदौलत से अब तो चैता आ गईल, चैत चढ़ गईल। बहुत जल्द माने हमारे आवे वाला बा गाना चैत के। जय हो, हर हर महादेव।